बजा तो नहीं रहे। लेकिन सुनो, के नैया गई, जा नैया गई पुरानी खां दूर कर दो, नैया गई, पुरानी खां दूर कर दो, नैया गई। लेकिन अरे नैया गई, ए नैया गई, हाँ नैया गई, ए नैया गई। अब नैया गई पुरानी खां दूर करने नी रैया। ई बबलू ने राख लई दो दो लुगाई, कोनो कामे न आई। मोरे सैया ने राख लई दो दो लुगाई, एकऊ कामे न आई। सैया ने राख लई दो दो लुगाई, एकऊ कामे न आई। लेकिन राम ने इतनी है, इतनी, लेकिन कामे हमई आउत। अरे हमने तो राखी छे छे लुगाई, और सभी बन गई मताई। छे छे लुगाई, बन गई मताई। हमने तो राखी छे छे लुगाई, सभी बन गई। के छू ना लइए मोरो अंग, जइए उन्हीं सौतन के संग। छू ना लइए मोरो अंग, जइए उन्हीं सौतन के संग। लेकिन यही छू ना लइए मोरो अंग। अरे तोखां हो गओ बहुत घमंड। अरे तोखां हो गओ बहुत घमंड, सो अब जाने ओई सौत के। ये जाने ओई सौत। हम विपत की मारी रे, मैं विपत की मारी रे, ते कभऊ समझे ना मोखा, विपत की मारी रे, कभऊ समझे ना मोखा। लेकिन हम तो जा कह रहे, सुनो। अरे तोरी। रंगीला जी। के दइयो ना दगा, जा बिल्कुल सही बात है। इके गवाही सोनू और बालचंद है। अच्छा। आओ। का बात? के दइयो ना दगा, दइयो ना दगा, ओ तुम बिना मौं नैया को रे। दइयो ना दगा, ओ तुम बिना मौं नैया को रे। अरे नैना बेईमान, नैना। जैसे बिगर तुक के उसी लड़ंजन खाईं, काया चिल्लाए भैया तुम? जो बताओ। काया उसी लड़ंजन का, ऊ, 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 जो का है। अच्छे, मतलब आदमी खाईं बैठो आ, जैसे आदमी होत, है कि नहीं? लेकिन मजा आओ सो, जब बात हो जाबू के, जब मजा लेने आओ तुमको, है कि नहीं? अब एक आऊ 24 घंटा नहीं आऊ करने आऊ, है कि नहीं? भाई हम कह रहे हैं। लेकिन अरे पहले लगत तो मैं गुर से गुरी रो, अब लासुन सो बसान लगो, तो बसान लगो। और जब से आ गई नई पुतैया सो तोरो कछु दिखान लगो। जब से आ गई नई पुतैया सो तोरो कछु दिखान लगो। के सैया ढूंढ लेओ संसार, पाहो मोसी ना साजनिया। सही कह रहे हैं हम। ये बात तो सही है। रंगीला ढूंढ लेओ संसार, तुम पाहो मोसी ना साजनिया। सैया ढूंढ लेओ संसार, पाहो मोसी ना साजनिया। और ये 101 रुपए का पुरस्कार कल्लू नैनगंज। अच्छा, लैनमैन। अच्छा, लैनमैन मतलब लाइट वाले। अच्छा, अच्छा, अच्छा। धन्यवाद। काहे के जा बात के लाने जे भी जानत। जब जमत है तो दो जने जमत काओ। ईसे। हाँ, तुम तो चाची के संग जम जाते हो। ए पाहो मोसी ना साजनिया, पाहो मोसी ना साजनिया, सो बबलू, ए रंगीला, ए करिया ढूंढ लेओ संसार, तो पाहो मोसी ना साजनिया, सैया ढूंढ लेओ संसार, पाहो मोसी ना साजनिया। और ये 11 रुपए का पुरस्कार भैया आशीष बंसकार, हल्को सो मोड़ा है। और ये रुपू यादव और मानसिंह यादव। मोहाल सिंह। मोहर सिंह। अच्छा, अच्छा, मोहर सिंह। मोहर सिंह यादव जी, इनकी तरफ से ये 101 रुपए का पुरस्कार आया है। हार्दिक हार्दिक धन्यवाद है, धन्यवाद है। आ ले चलें तुमको तारों के शहर में, धरती पे दुनिया हमें प्यार न करने दे। आ ले चलें तुमको तारों के शहर में, धरती पे दुनिया हमें प्यार न करने दे। नहीं तो जा लगत के पकड़ के पिंजरा से ले रही है नहीं। चौखन की दवाई खा के माए जाए। के नई नई लगनिया लगाए से आत रे, नई नई लगनिया लगाए से आत रे, तोरी हेरन में, तोरी हेरन में, तोरी हेरन में शेरन जो खून चलत जात रे, हेरन में शेरन जो खून चलत जात रे, हेरन में शेरन जो खून चलत जात रे। ये पुरस्कार आया है अंकेश भैया की तरफ से, ये 51 रुपए का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन कह रही कि तोरी हेरन में शेरन जो खून छनक जात रही। और का? लेकिन सुनो। हाँ, बताओ। ए मन हर लो, हाँ। मन हर लो, ए मन हर लो, मन हर लो रंगीला तेने। लेकिन सरपंच साहब, कितने दूर जाके खड़े, देखो तो, जी में नैना से नैना नहीं मिल रहा उनके, इसने, आहा, सही कह रहे हैं। ए, मने भाए का हो। लेकिन सुनो सरपंच साहब, आपसे कह रहे हैं। हाँ, बोलो। के रचा रचा के ओंठ गुलाबी, दिखा दिखा तन गोरो, बा दिल ले गई तोरो, रोशनी दिल ले गई तोरो, दिल ले गई। के रचा रचा के ओंठ गुलाबी, दिखा दिखा तन गोरो, जा दिल ले गई तोरो, दिल ले गई तोरो। और ये 101 रुपए का पुरस्कार हमारे प्रधान जी बाजना वालों की तरफ से ये पुरस्कार आया है, हार्दिक धन्यवाद है। लेकिन नेहा, एक बात और बता रहे हैं, अरी जे दिना से देखो ईखा। ओ मोई बियाई बताई। एक बार, ओ मोई बियाई बताई। एक बार आप और सरपंच साहब के लाने तालियां बजा दो। हाय, हाय, हाय। जो इनने इतनी मेहनत करी, जो आज सबके दर्शन करा। लेकिन हाँ। शांति से सुनियो, बड़ो मजा आए। सुन रही? हाँ। नेहा। का? अरे जे दिना से देखो ईखा, सो ओ दिना से जो जीव नैया चैन में। और गांव भरे में बेला कौनऊ लगत ना ईकी लेन में। गांव भरे में बेला कौनऊ लगत ना ईकी लेन में। ते दो ठऊ रस के बोल बोल लो, काम ना बनो बिलोरो, जा दिल ले गई तोरो, जा दिल ले गई तोरो। जी बहुत टाइम से नशा है। अच्छा, पिए आए नहीं? पिए हो? अच्छा, पुच्ची। वाह, अच्छी पुच्ची है भगवान कसम। हम जो कहे भाई साहब आपने मोई से पी थी। हेलो। अच्छा, ये घनश्याम वंशकार बाजना गाल छुले छुल गई करे आए। हाँ, हाँ। इनकी तरफ से आए। और 101 रुपया को पुरस्कार पप्पू खंगार, भरतपुर, अवधपुर। अच्छा, पप्पू खंगार अवधपुर वालों की तरफ से आए हैं। धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन हम जो कहे, तनक थोड़ी गहराई में चलने, गहराई में। नहीं, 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 बिल्कुल नहीं, नहीं। हाँ बोलो, का कह रही? हेलो। अरे नहीं, नहीं तो नए समझ में आ जाए यार। तुम आ जाओ, आप गा लो नए, आ जाओ, नए गा लो आप, तुम आ जाओ। हैं? चलो बोलो। का यार, तुम भी गजब हो। अरे गाल छुले छुल गई कर आई। गाल छुले छुल गई कर आई, ऐसो भओ तो प्यार में राजा दाग लगो परिवार में। गाल छुले छुल गई कर आई, ऐसो भओ तो प्यार में राजा दाग लगो परिवार में। लेकिन ऐसो देखो नैया, मैंने ऐसो देखो नैया, सो लग रहे बेर बबूरन कुइयां, लग रहे बेर बबूरन कुइयां, लग रहे बेर बबूरन कुइयां, लग रहे बेर बबूरन कुइयां। काहे के इते पहली बार देख रहे हैं हम। लेकिन एक बात बता रहे हैं, सुनो आप, एक बड़ो अच्छो गीत सुना रहे हैं हम, चले चलियो।